अच्छा तो नाच गाना खत्म हो गईल। हमारी इज्जत के फलूदा निकल चुकल बा। सब लोग निकलो। हाँ निकल, चलो सब चलो। आज हमार सुहागरात बा और हम जाता नहीं सुहागरात मनावे। बाबूजी ओके गुड नाइट ससुर जी। ठाकुर साहब ये सब का हो रहल बा? रागिनी रागिनी का भाई इतना गुस्सा में तू काहे बाड़ू? बहुत बड़ा दरिंदा बा, रात भर हमरा के नोचले बा। तो ओकरा से शादी करके मुसीबत तू ही मोल ले बाड़ू ना। हम तो कहता नहीं अभी भी वक्त बा। छोड़ दो ओकरा के, दे दो ओकरा के तलाक, टूट द रिश्ता ओकरा से। ना, हम इतना जल्दी हार ना मानब। हम ओकरा के सबक सिखा के रहब।